Selfie with Comfort Sanitary Wares KBC, यानी कुण बणेला चैंपियन। साजन यूं मत जाणजे कि थां बिछड़ियां मोहे चैन, जैसे जळ बिन माछली तड़पत हूँ दिन रैन। हेलो। नमस्कार सर। हाँ, नमस्कार हुकुम, कुण फरमाओ? पूराराम दर्जी बोल रहा हूँ, पुगलिया गांव से। पुगलिया रा हो? हाँ, ठीक पुगलिया सर, ठीक, ठीक। हुकुम, हुकुम, हुकुम। भूरा जी। हाँ। पढ़िया लिखिया किताक हो? सातवीं पास हूँ। भूरा जी, बहुत स्वागत करूं मैं। कोई ओळबो चबासी वे तो पहला ही बख्शाई दिराओ। अरे, ओळबो कांई नहीं है, शाबाशी फुल है। शाबाशी फुल है। पहलो सवाल म्हारो। दो अक्षर में आपरो जवाब वे सके है और पहलो अक्षर है र। हाँ। ठीक है हुकुम? ठीक है। सवाल है म्हारो, वर्ण, कलर, प्रभाव, इफेक्ट, चाल ढाल, शाबाश या वेल डन। दो अक्षर में आपरो जवाब है। कलर ने भी वो ईज कह्या करे। कलर ने कांई कहो थे हिंदी में, राजस्थानी में? रंग, घणा रंग है। हाँ, देखो, कलर ने केवे रंग, वर्ण ने भी केवे रंग, और प्रभाव अगर के साहब कांई रंग जमायो है। ए देखो आप, भूरा जी। हालांकि इण तरह की तकनीकी असुविधा वास्ते मैं बहुत शर्मिंदा हूँ। हेलो। हेलो। हाँ हुकुम। साहब, मैं बासनी बोलूँ सर। बासनी, नाम फरमाओ आपरो। रमेश कुमार बोलूँ सर। रमेश कुमार। हाँ सर। रमेश कुमार जी, बासनी में कांई कराओ? बासनी में साहब, मैं साहब नर्सिंग ऑफिसर हूँ, एम्स में जॉब करूँ सर। मैं बहुत स्वागत करूँ आपरो और पहलो सवाल आपरे वास्ते। हाँ सर। तीन अक्षर में आपरो जवाब वे सके रमेश जी। हाँ सर। मांगलिक अवसरों पर आंगन में बनाई जाने वाली चित्राकृतियां। तीन अक्षर में जवाब, पहलो अक्षर है र। रंगोली। बिल्कुल सही जवाब। इणो मिलतो जुलतो जवाब म्हारे दूसरे सवाल रो वे सके है। तीन अक्षर में आपरो जवाब वे सके है हुकुम। और सवाल है रसिक, मस्त, प्रेमी या लवर। तो र से शुरू हुए? जी, र हूँ शुरू हुए, बल्कि मैं तो ओ भी निवेदन कर रह्यो हूँ आपने रमेश जी कि जो आप पहला जवाब फरमायो हो रंगोली, इणो बिल्कुल मिलतो जुलतो जवाब है। आमिर खान री एक फिल्म आई ही। आमिर खान री सर? जी, जो कलरफुल वे। रंगीलो, रंगीलो के। बिल्कुल सही जवाब, रंगीलो कह्या करे। दो सवाल रा जवाब दे चुका हो, तीसरो और आखिरी सवाल वो आपने चैंपियन बणा सके। वीर, हीरो, उपद्रवी या राउडी। तीन अक्षर में जवाब, पहलो अक्षर रा। रा। वो साहब, वो तीन अक्षर से पहलो वाला? जी, जी, तीन अक्षर। पहलो अक्षर है रा। और उनमें वीर क्या करे? राज? कोई बात नहीं। रमेश जी, आपरे उत्साह ने सलाम करूं, आप मने फोन करियो, बहुत शुक्रिया। हेलो। हेलो, नमस्कार सर जी। नमस्कार हुकुम, नाम फरमाओ आपरो। लक्ष्मण सिंह सिसोदिया, सातोर जालोर से बात कर रहा हूँ सर। लक्ष्मण जी, बहुत स्वागत और पहलो सवाल आपरे वास्ते। दुख, चिंता या खेद। दो अक्षर में आपरो जवाब, पहलो अक्षर है र। राजस्थानी में भी और उर्दू में भी जवाब जो है आपरो बिल्कुल सिमिलर है। जी सर, राड़। आप पुनर्विचार फरमाओ हुकुम, लक्ष्मण जी। दुख, चिंता या खेद। झगड़े ने केवे राड़, मन मुटाव ने कह सकां राड़। जी, दुख। जी, दुख। र हूँ शुरू है। र रे माथे चलो एक बिंदी है। अब खाली। रंज, रंज। बिल्कुल सही जवाब, रंज कह्या करे। दुख ने, अफसोस ने, चिंता ने, खेद ने रंज कहवे। बिल्कुल सही जवाब। दूसरो सवाल। जी, हुकुम। बारीक धूलिकण, डस्ट। जी। दो अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। बारीक धूलकण? जी। रेत। रेत मोटी भी वे सके है, बजरी ने भी रेत ईज केवां। धोरा माथे मिले जिकी बेकलू रेत, वा भी रेत ईज है। लेकिन म्हारो सवाल है बारीक धूलिकण, डस्ट। जी सर, थोड़े। Not sand, dust. Lakshman ji, अगर आंख रे मांय एक कण आंधी में हवा में उड़तो पड़ गयो वे, जी। तो आप दो पाउंडा भी नी बह सको। जी सर। र सूं शुरू है। जी, र ऊं शुरू है, बल्कि मैं आपने आपरी मदद वास्ते ओ भी निवेदन कर सकूं कि जो आप पहले सवाल रो जवाब फरमायो हो, एग्जैक्ट मिलतो जुलतो जवाब है वो हीज। अगर उणरे आगे लारे कोई मात्रा जोड़ दो तो भी काम चल जाए। आगे लारे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हेलो। खमा घणी हुकम। खमा घणी हुकम। सूरसागर ऊं गणेश लाल सांखला अरज करूं सा। बहुत स्वागत। और पहलो सवाल आपरे वास्ते। हुकम। खुरदुरी लकड़ी को साफ करने का एक औजार। दो अक्षर में जवाब, पहलो अक्षर है र। रंदो वे केवे सा। बिल्कुल सही जवाब है, रंदो कया करे। हुकम। साग, सब्जी, खिचड़ी पकाना। तीन अक्षर में जवाब। मारवाड़ी में आपण केवे सा रांधणो। बिल्कुल सही जवाब है, रांधणो कया करे। तीसरा और आखिरी सवाल, आपने चैंपियन बना सके। कोशिश करो सा, तुक्को लाग जाए तो। तश्तरी, डिस्क, प्लेट। डिस्क। डिस्क कितना अक्षर होय सा? तीन अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। र। हुकम, र मत, प्लेट। कप रे नीचे प्लेट वे। हुकम। उणने राजस्थानी में कांई केवे? कोई बात नहीं, कोई बात नहीं। बहुत आभार फोन करण वास्ते। हेलो। हेलो। हाँ हुकुम। साहब, पाली से बोल रहा हूँ, अशोक खोरवाल। कांई कराओ, पाली में कठूं बोलो? साहब, पाली में रूपावास गांव है साहब। जी। रूपावास हूँ बोलूँ साहब, मैं एक प्राइमरी स्कूल में गवर्नमेंट टीचर हूँ। बहुत बढ़िया अशोक खोरवाल साहब, यकीनन बीएड करियोड़ी वेला? बीएड और एसटीसी दोनों है। बहुत बढ़िया। माट साहब, हाँ, इण कार्यक्रम बाबत कोई सुझाव, कोई ओळबो, कोई शाबाशी? नहीं साहब, ये मायड़ भाषा रो एक बहुत ही अच्छो प्रोग्राम है। जी। और मैं इने दिल ऊं सुणिया करूँ। बहुत आभार। फिलहाल अशोक खोरवाल साहब रे वास्ते पहलो सवाल। धन, अमाउंट, आभूषण, जेवर, पूंजी या चलता पुर्जा, ए जितना भी शब्द मैं निवेदन करिया माट साहब, इण रे सारू आपने एक शब्द रो इस्तेमाल फरमावणो है। तीन अक्षर में जवाब है। पहलो अक्षर है र। रकम। रकम, बिल्कुल सही जवाब। दूजो सवाल अशोक खोरवाल जी रे वास्ते। रक्षा, निगरानी या चौकीदारी। तीन अक्षर में जवाब, पहलो अक्षर र। रुखाळी। बिल्कुल सही जवाब, रुखाळी कया करे। दो सवाल रा जवाब दे चुका हो अशोक जी। तीसरो और आखिरी सवाल हो, आपने चैंपियन भी बना सके है और इनाम भी आपरो नाम रो वे सके। तीसरो और आखिरी सवाल। खुश होना, संतुष्ट होना, मन लगना या तृप्त होना। तीन अक्षर में जवाब। पहलो अक्षर र। एक बार पाछो फरमाओ साहब। खुश होना, संतुष्ट होना, मन लगना या तृप्त होना। पहलो अक्षर र। र। टाबरिया छुट्टियां रे, छुट्टियां तो छुट्टियां ही है। रमणा। हुकम, रमणा। लेकिन सवाल है म्हारो, खुश होना, संतुष्ट होना, मन लगना या तृप्त होना। भाई, एड़ी कोई सब्जी वे आपरे भोजन थाल रे माय जिणूं आप बहुत तृप्त वेन भोजन करो? रंजणो। रंजणो। हाँ सर। कीं जेज इंतजार करां, आप सही हो या गलत, इणरो फैसलो कीं जेज में करां। पहला तो मैं हिवड़े तणी तमाम हिताळु श्रोताओं रो आभार व्यक्त करूं। रूपावास पाली ऊं अशोक खोरवाल, सूरसागर ऊं गणेशलाल सांखला, सांचौर जालोर ऊं लक्ष्मण जी सिसोदिया, बासनी ऊं रमेश कुमार जी अर पुंगलिया शेरगढ़ ऊं भूराराम जी। बदकिस्मती ऊं फोन लाइन डिस्कनेक्ट वेगी। मैं बहुत माफी रो तलबगार हूं। आप तमाम हिताळु श्रोताओं रो आभार और उण शब्दां रो खुलासो जो आज इण कार्यक्रम में आपे चर्चा करी। वर्ण, कलर, प्रभाव, इफेक्ट, चाल ढाल, शाबाश, वेल डन, उणने केवे रंग। रसिक, मस्त, प्रेमी, लवर, उणने केवे रंगीलो। हाँ, रांगड़ कया करे वीर, बहादुर और हीरो ने। मांगलिक अवसरों पर आंगन में बनाई जाने वाली चित्राकृतियां, उणने केवे रंगोली। दुख, चिंता, अफसोस, मलाल, खेद, उणने केवे रंज। बारीक धूलिकण, डस्ट, रेत नहीं, रंजी। खुरदरी लकड़ी को साफ करने का एक औजार, उणने कया करे रंदो। धन, अमाउंट, आभूषण, जेवर, पूंजी या चलता पुर्जा, उणने कह्या करे रकम। रक्षा, निगरानी, चौकीदारी, उणने केवे रुखाळी। जैसे रक्षक ने, चौकीदार ने, वॉचमैन ने, प्रोटेक्टर ने कह्या करे रुखाळो, उणी भांत चौकीदारी ने केवे रुखाळी। साग सब्जी खिचड़ी पकाना, रांधणो। तश्तरी, डिस्क, प्लेट। कप प्लेट ने तो आपे अपभ्रंश करता करता कोप प्लेट केवां, पण सही राजस्थानी में जवाब है रकेबी। अशोक खोरवाल साहब, रूपावास पाली। खुश होना, संतुष्ट होना, मन लगना या तृप्त होना, आप फरमायो हो रंजणो। बिल्कुल सही जवाब। हिवड़े तणी बधाई अशोक खोरवाल जी, आज रा चैंपियन बणण वास्ते। फिलहाल टाइम होण बती इजाजत दे कोनी, बस कीं जेज में हाजिर वेऊं, पाछो आऊं।